माड़ा माड़ा पाणी चाल रहा सै, के बेरा कितनी बार में भरेगी। ए चाची, राम राम। ए प्रियंका, आजा। ठीक सै के? के धोरै धोरै? ए राम राम। धोरै धोरै तो के जाऊं थी। कित जाके आई है? मैं तो सतबीर कै जाके आई सूं। के बात है? आगी क्यों ना की बहू दूसर जाके? ए चाची आगी, अर लत्ते तो मैं काल दिखावै अर घणा सामान था ना, ज्यातै आज दिखा दिया। हाँ, ए आज और ले आई के? काल मैं देख के आई थी, दो गाड़ी तो आई थी। एक गाड़ी और ले आई सै। अच्छा। दो दो कूलर, एसी, सारा सौदा ले रही सै। ले बता, एसी भी देण लग गए आजकल तो दहेज में। तो चाची, गर्मी कितनी भूंडी होवै सै। सही कहो है बेबे, एसी बिना तो रह्या ही कोन जाई। अर कौन ना देंदा अपणी बेटी नै, थारै बहू का क्यूकर के है? ए म्हारा तो बेबे, तेरा चाचा मान्या ही कोनी। न्यू बोल्या, अगल्यां का गरीब घर सै, अर बडली ले आई थी, बतेरा धन कड़ै धरेगी। फिर बडली ले आई थी तो बडली बरतेगी, न्यू कह छोटली का के हक इसमें? सही कहो है बेबे, पर के करूं, मानना तो कोनी नी। माणस नै समाज में रहणा पड़ै, शान दिखाणी पड़ै, मान्या ही कोनी नी। ये झूठी शान नै तो लेके बैठे सैं इन माणसां नै। बेरा नी के बोर बढ़ाई बिना इनकै। न्यू बता, आपणी छोरी नै कौन कम दे सै? न्यू कह अगला दे तो उसकी बरतै र, इब या बड्डी तो हाथ ना लाण दे, फेर थाम ले ले दियो। ए बड्डी तो आपका एसी ले रही सै, आप बड़ी रहवै। अर बेबे, मैं तो फेर भी बैठ जाऊं सूं, छोटनी कड़ै बैठै। ए चाची, थमनै तो ढाला पड़ रहा सै, खेत कमा राख्या सै, इब रंग तो या दिखावैगी ना। Our new कहा करैं, भूखे घर की ठाड्डे घर में आ जा ना, वा बळ में भी ना आया करै। हाँ प्रियंका, एक बात तो सै, मैं तो न्यू सोचूं, गरीब घर की सै, दाब के राखूंगी अपनी। बोळी हो जाएगी चाची, यो बहम काढ दिए, अमीर आळी दब ज्या, ये गरीब घर आळी ना दबदी इब। ठीक कहो है बेबे, फिर एक बात तो सै, मार लूज करके ना एसी तो मंगा ही ल्यूं, कह दूंगी एसी तो मंगा इसका तार करके, अब और तो किमे ना दिया। हाँ तो वो तो कहवेगी, और के तू ल्या के देगी? तन्नै भी, तेरा भी सिर फेर लिया दीखै ढंग। बेरा नी बेबे, गर्मी घणी हो रही सै, आजा चाय पी ले। चाय तो कोन पींदी काकी, संभाल ल्यूं घर नै, 2-3 घंटे ला आई ओड़ै। हाँ, तेरा भी बेबे इसा ज्ञान सै, किते चली जा, ओड़ै बैठे जा सै। फेर रोज रोज तो लिकड़दे कोनी, कोई तो बोलां बतलावां। अर तू आ जाइए घर कै नै। छोरा घरां कोनी, नहीं तो तेरी सासू इसी खोटी सै। हाँ। ए चाची, कौन गोला है, इसतै सुण ले, रिश्ता काट दे। मरे ना लूं और मैं, अर तू आ जाइए घर कै नै। ए, टेम लागेगा तो आऊंगी। ले, उनका छोरा डी ग्रुप में लाग रहा सै, अर फिर भी इतना धन ल्याई सै। म्हारला तो फिर भी सरकारी लाग रहा है, अर इसा घर में ब्याह दिया छोरा। मैंने कौन सी बुड्ढड़ की भी शर्म उतरगी। कितनी बार संगवा लूं, फेर उसा ही हो जा है। और कितनी बार झाड़ू काढ लिया चाहे। आगे माँ। आगी, 2 महीने कोनी होए तेरे ब्याह नै। ये देखिए, ये सारे ये पाट गए, ये इसा तनक मनक दिया सै। फिर माँ, जिसा ब्योंत था उसा तो करे दिया अगल्या ने। हाँ। महंगे कित तै ल्याऊं बेचारे। पुराना ये जिसा था उसा दे दिया, इसा के दे दिया। लोगां कै बहू आवै सै, दे दिया तो घर भर दे सै। फिर माँ, लोगां तै आपां नै के मतलब है, और आपणे किस चीज की कमी रह गई इब? कमी ना हो तो के अगले का किमे कोनी ल्यावै? तो माँ, इब के कमी रह गई, न्यू तो बता दो ना। हे, उनका सतबीर का देखा, इतना धन ल्याई सै, और आज दूसरा आई सै वा बहू। आज भी एक टाटा तो आज भी आई सै सामान की। फिर माँ, उनका तो ब्योंत होगा, मेरा बाप का तो इतना ब्योंत कोन था। आज जिसा ब्योंत है ना, उस हिसाब तो अगला ने कर दिया। पुराना जमाने के सोफे, एक छोटी सी संदूकड़ी, एक वा लत्ते सीमण की मशीन, इसमें तेरा बाप टूट लिया बस। तो माँ, इब के चाहो हो थम? दुनिया के मोटरसाइकिल मिले छोरियां नै, अर फेर म्हारा छोरा नौकरी लाग रहा सै, अर सतबीर आला तो डी ग्रुप आले में लाग रहा है, स्कूल में चपड़ासी। तो कोई बात ना माँ, मैं कौन सी बूढ़ी होगी, और वाणे ठाणे कर देंगे वह भी। हाँ, ब्याह में तो तोड़ दी छाज, इब आगे और दे देंगे वाणे ठाणे लग, मैं के बैठी रहूंगी, बोली तन्ने तो इब लागे सै। तो माँ, लेण देण तै सब कुछ होवै है के? नू देख लियो, अगर मैं सारा घर का काम करूँ ना, थारै स्यामी कोना बोलती। अर जो घणा धन लेके आवैं, अर बस स्यामी बोलै, अर काम का हाथ ना लगाती, उन बहुआं का के करां फिर? तेरे तै घणा धन ल्या रही सै पूनम, अर बोल मुंह में कोनी उसके, ठीक है? कोई बात ना माई, पूनम की तो होड़ कोना हो मेरे। अच्छा, तू यो काम भी करेगी, स्यामी भी बोलण की सलाह करेगी? ना माँ, किसी बात करण लाग रही हो, मैं क्यों बोलूंगी? ना, बता दिए मन में हो तो, छोत जड़वा दूंगी छोरे पे। चाय घूंट बना दे मेरी खातर। देख, उसकी बराबरी करेगी। बात ऐसे ठाडे घर की सै। तन्नै तो पैर के बांध के मार दे बाबू, जुत्ती की भी रीस ना हो तेरे उसकी। हो लिया आप तैयार? तैयार ए सूं मैं तो, बस लिकड़ूंगा। टिफिन भी पैक करके धर रख्या है मैंने आपका। सही है, एक बात तो है, तैं टिफिन पैक कर दे है ना, बढ़िया है ना। तो उड़ै कैंटीन का खा खा के तो मैं ऊब गया जमा। इब घर का ले जाऊँ ना, दो चार वो मेरे गेली और खा ले हैं, न्यू कह भाई मजा आ जाए। और सबसे बढ़िया बात तेरी या कि एक आधा की रोटी तू फालतू बांधै है। तो फिर घर का खाणा के और बाहर का खाणा के, होड़ थोड़ी होवै है। या तो ठीक कहण लाग रही तू। जी, मैंने आपसे एक बात और करनी थी। फिर बात करनी ही, इतने माड़ा माड़ा मन तै क्यों बोलै है? बात सै वा बता दे, किमे खाण पीण नै ल्याणा है, किमे और कोई बात होगी? ना, किमे ना ल्याणा, मैं तो माँ के बारे में बात करूँ थी। माँ के बारे में? बता। माँ है ना, जीजी सुनीता गैल अजीब सी, मतलब, उसकी सारी हाण गैल करी जावै है। गैल करी जावै है? किस बात पे? मन्नै तो लगदा कोनी, फिर कोई बात भी होगी। बात एक के पावै है माँ कन, माँ का तो बस हाय धन, हाय धन लगी रहवै है। मन्नै बेरा सै, के बात सै अर के नहीं, माँ नै तो न्यू दिखै सै, दिखै के सै, तू ढंग का ल्या री सै, अर वा ढंग का ल्याई कोनी, अर ल्याई के, बाबू नै रिश्ता करया है, रपिया नारियल मांग्या था, न्यू ल्या नौकरी तो छोरा लाग रह्या सै, यो आप लियावैगा, यो घर भर देगा धन तै, बहू आळा तो के करांगे? फिर स्याणे, रपियां तै घर थोड़ी ना चालै है। न्यू तो देखो, जीजी सारी हाण घर का काम में लागी रहवै है, बल्कि मेरे तै भी काम ना करण देती। या तो स्याणी तू ठीक कहै है, बहुड़िया है ना, बहुत अच्छी सै, संस्कार ले रही सै, धन चाहे ना ल्या रही हो। मेरे तै भी ओल्ला पल्ला मार, ना तावली सी किमे बोलै, मैं तो न्यू कहूँ भागवान घर तै आ रही सै। या बात तो आप सही कहो हो, जीजी सबकी इज्जत करणा जाणै है, फिर आप माँ तै किमे समझाते क्यों कोनी? के समझाऊं माँ तै? माँ बाबू की कौन समझे, मेरी समझे करते थी। अर माँ कै ना आप समझ में आ जाएगी जिस दिन ठोकर लागेगी, इतणै समझ में आवै कोनी। अर देख, बाळकां के मुंह में जबान कोनी, माँ इतनी इतनी कह दे उसतै, फिर कदे उल्टा जवाब कोनी दिया आज तई। अर तन्नै भी बड़ी भाण मानै सै, जिठाणी नहीं। या बात तो आपकी सही है, पर माँ नै भी तो थोड़ी बहुत सोचनी चाहिए। माँ ना सोचे किमे भी, माँ तो बस न्यू सोचे सै कि मेरा है ना गाम में न्यू रुक्का हो जाए कि दोनों बहू खूब ल्या री है। अर एक ल्या री उसनै संभाल ले। अरे देख, वा ल्याई सै, वा आपका बरता है, तै ल्या री तो तेरा बरता, तू उसतै थोड़ी दे के आ री किमे। अर राजी खुशी रहोगे तो के फिर आपस में भाई कोई चीज यूज करने वाली भी हो। अर एक बात और सुन ले, देख, बाळक एकले काम लागे रह सै, तू भी सहारा लगा दिया कर, जमा ठाल ना बरते, ठीक सै? तो करूँ तो हूँ मैं काम है, मैं के काम ना करूँ? करे सै, मैं तो वाए करदी दिखे सै बेचारी आगा आगे, ना करण दे, इसका मतलब यो ना सै। हो लिए के तैयार? हाँ, हो लिया मैं तो। ले। लो, पूंछ दूँ। अरे ल्या, पूंछ। भूंडा लागेगा फिर, थोड़ी धूल सी जम रही थी। भगवान। और टाइम तै खा लियो रोटी। ना, मैं तो बेटाइम खाऊंगा। बावली बात कोन लाग्या करे। बावली बात है ये। एक तो ऊपर तै टेंशन लेण लाग रही, फिर मन्नै बावली बताण लाग रही। अरे तो म्हारा लंच 1 बजे हो ले है। फिर भी न्यू है, मेरा तो कहण का फर्ज बणै नी कि टाइम तै रोटी पाणी खा लियो। तन्नै कह दी, अरे मन्नै मान दी, इन बातां नै छोड़, तेरे खातर के लेणा है, वा बता। ना, ना, मेरे खातर तो कुछ ना लेणा, बस माँ तै पूछ लियो, कुछ लेणा हो तो साग सब्जी और कुछ खाण पीण की चीज मंगवाणी हो तो पूछ लियो एक बार। इस लुगाई नै सारे घर के ही सोच है, लेकिन खुद की सोच नहीं। अगर मन्नै के पहरणा, के ओढ़णा, के लेणा, के नहीं है। फिर मन्नै के मिलता कोनी के, जो घर में लेके आओगे, वा घर में ही आओगे ना। फिर न्यू है, माँ का मन रह जाएगा। अगर देख, मेरा बेटा मेरे तै पूछ के गया है, और वो भी बुड्ढे बडेरे हैं, उन तै पूछ के काम करे ना, तो काम में बरकत होया करे। ले भाई, एक बात तो सै, ज्ञान की भरी पड़ी सै। एक काम करया कर, यो ज्ञान सै ना, काढ के धर दिया कर थोड़ी बार। फिर न्यू है, वो तो बहू कुहाऊंगी, न्यू कह देंगी, इसी बहू आ रही है, अरे थारा आगा आगा काम करूँ हूँ और समझदारी की बात करूँ तो थमनै अच्छी ना लागती। न्यू बता, तू कौन सी माटी की बण रही है? माँ तेरे गेल्लै पड़ी रहे, फिर भी तू माँ के बारे में सोचण लाग रही सै। अच्छा, माँ थारे एकला की के? मेरी किमे ना लागती? मेरी भी तो माँ है। और माँ अपणा बाळकां नै ना भलाई खातर धमकाया करे, ठीक है? माँ पागल कोना जो बिना काम नै धमकावैगी, उसकी धमकी है ना काम कर जा है, भाज भाज के काम कर ल्यां हम। मन्नै तो लागदा नहीं, माँ तन्नै भलाई खातर धमकावै सै। किमे ना, जाओ, लेट होण लाग रहे हो, ड्यूटी पर चले जाओ। ये बात, घर तै काढूं है? ठीक सै, तो फिर बैठ जाओ अड़े। मन्नै तो काम करणा है ना, और माँ घेर में जा रही, मन्नै बोल के गई थी, न्यू बोली रोटी बणा के घेर में आ जाइए। अच्छा। भैंसां नुहा नुहा के भीतर बांध के आणी है। जा फिर, निसतर सुणावैगी फिर, ठीक रहेगी। कोई बात ना, फिर मैं सुणूं ना, मेरे तै सुणावै ना, तो मन्नै बुरा ना लागता, तो थमनै क्यों बुरा लागै है? भागवान है, तन्नै बेशक तो बुरा ना लागता हो, लेकिन मन्नै बुरा लागै सै, ठीक है? वा तन्नै कोन कहंदी, मन्नै कहवै सै। तो माँ नै किमे नहीं कह दोगे, मेरे ती कहवै है, मेरी माँ है। हे ठीक सै, भगवान। और मैं सुणन वाली बैठी, तम किमे नहीं कह दोगे माँ नै, और जाते जाते पूछ जाइयो एक बार। ठीक सै भी, तेरे किमे उन्नीस बीस होगी ना, फिर मन्नै ना कहिए अक माँ ती कही कोन तन्नै। कोई बात ना, इतनी पागल कोना माँ जो मेरे गैल बुरा करेगी। तावड़े चले जाओ। भैंस और ल्याणी पड़ेगी, थोड़ा दूध देण लगी है झोटड़ी। हाँ, तो फिर भैंस ले आवांगे, के दिक्कत सै? ताजा दूध की ले आवांगे, देख के न कोई। अच्छा, इन दिनें ताजा भैंस। हाँ बेटा, ले भाई, ले, चाय पी ले। माँ, वो सब्जी के बनानी है? पटेंड सी पड़ी है, वो काट ले। वो बाबू नू कहा था, मेरे खातर दलिया बना दियो। तेरे बाबू के तो ढाई चावल न्यारे रहंदे खरे। हाँ, ढाई चावल तने बेरा से, रोटी से ना दोनों टाइम खाओ तो हजम कोनी हो। दलिया खा ले एक टाइम, और तू भी दलिया खा लिए भाई, दोनों का दलिया बना दिए, और तामी किमी खाओ वो बना लियो। मन्ने तो को भावै नी दलिया, खेत ही जाऊं इतना भूख लाग होगी। तो कोई बात सांझे खाओ दलिया खाओ। कोई बात ना माँ, मैं बाबू का बना दूंगी दलिया, थारी रोटी सब्जी बना दूंगी। ठीक से बना ले बेबे। ठीक। थमने तो गैस फूकण तो आदत से। हाँ बस, अच्छा घर बसा रख्या, खर्चे तो होंगे, और तेरी तो जीभ डक मारी जा से। मन्ने ना भावै दलिया, के खाणा होया दलिया का? क्यां तै कोनी भावै दलिया? पहले देख ना, दूध दलिया खा के ना इसे तकड़े रहा करते, कदे बीमार भी कोनी होया करते। और फिर उम्र भी देखनी चाहिए, और के उम्र हो रही से तेरी? ठीक से फिर, थारी पसंद का तो दलिया बनने लग रहा है, मैं तो टिंड से सब्जी खाऊंगी। और फिर एक बात और है ना। हाँ। बहू अपनी पसंद की ले आया, तो अपने पसंद की बनवाओगा खाण पीण का। के कमी से बहू पसंद करने में? देख, कितनी तो बढ़िया चाय बना के दे से, हैं? तू मांगे कोनी चीज, जै पहली तने चीज बना के दे दे से, और के चाहिए बता तने? मैं मांग्या कोनी जिबे धन कोनी दिया ना अगले ने। जा ले, धन का तला दब के मरेगी के? धन धन लाग रही। वा बड़णी ल्यारी देश का, इसके के हथेली टिक रही थी इनका घर के की। फिर सबके बराबर होया करे पांचों आंगली, हैं? कोई गरीब भी हो जा, कोई अमीर हो जा, और अगला ब्योंत था, उसा तो दे दिया अगले ने। आड़े खाला जी का बाड़ा से, एक आधी गरीब उसे और लिया। अरे तन्ने कोनी बेरा, गरीब ल्याओ ना बालक, तो अच्छा सुथरी ढाल तो काम करे, दाऊं इज्जत करे, दाऊं सेवा पानी करे, और घणी धन आली ल्याओ ना, वा सिर पर मंडासा मार के बैठ जा, ना वा काम का हाथ लावे, नू कहेगी, मैं तो धन ल्या रख्या से, मैं क्यों काम करूंगी? म्हारा छोरा सरकारी लाग रहा से, जो सा ना नौकरी लाग रहा, उसका तन ठाडा घर आली ब्याह दी, हैं? वो तो उसके तो किल्ले बता के ना, और ठाडा घर आली ले आया। और ये सरकारी नौकरी लाग रहा, इसका जमा गरीब ले आया कि मैं टेकण न ठाण ने, हाथ न पल्ले, मियाँ मटकदा चल ले। अरे तो खूब बेटा कमाण लाग रहा, और के चाहिए? और खुद का कमाई काम चल लगा, दूसरा धन तै काम ना चल रहा, क्यों बावल पै रही तू? फिर बेटा कमाण लाग रहा था स्याणा, रुपये लाए से, पढ़ाई पे खर्चा लाया से, दिन रात एक करया है रे। फिर रुपये लाए से तो अपना नौकरी लाग गया, और के चाहिए तने बता? और खूब सुथरी बहू आ रही है, सोहनी, दोनों का जोड़ा मिला दिया, और के चाहिए? थम चाहे किमें कर ल्यो, पर मैं किन्हें कहा बिना ना रहूं। हाँ, मैं बताऊं के, चुपचाप ली रहा कर, बहुआं ने किम्मी नहीं कहेगी। अरे बेटी बना के रख, जिद वो तने माँ समझेंगी। और के तलाकण कहूं सूं, बेटी से जिबे न्यू कहूं सूं, अक थारे घर के किमें था कोनी के। तू कहण लाग रही, बहू ने नू कहूंगी। अरे एक बात बताऊं, असली धन तो बालक का होया करे से, सारी उम्र का धन हो से। अरे यो ब्याह में देवड़ा धन तो 2 साल, 4 साल, 5 साल, यो किम धन होया? कोई बात तो कही जागी। इब थामे देख ले उस सतवीर के, कल देश का ध्यान ल्याई से वा, अर एक गाड़ी और पाछा दूसरा ही जिले। हाँ, बस लोगां के देखी जा। एसी तो ही ल्याई से। फिर? तन देख्या है कदे जिंदगी में एसी? ना, एसी। अरे रहण दे, सदा है ना अपना खुली हवा में उम्र गुजारी से। हाँ। एसी रहण दे तू। खेतां में काटी से जांडियां तला खाट घाल घाल। हाँ, ये भी एसी में बैठेगी। क्यों? क्यों धरती पर पां टेक ले। मेरा जी कोन करे स्याणा, जमाना बदल गया, सब किमें बदल गया। हाँ, मैं भी जांडियां तला पड़े रहवां। ओ, जमाना बदल गया। एक बात बताऊं तने, तू तो रह से घर ने, अर मैं सारा हांडू सूं, मन्ने बेरा से, धन आली आऊं है ने, उनका के के बेगन हो से घर में, रोज उठ भाजे से। मेरी बात सुन, घणी पगड़ी आली राखण की जरूरत ना है, ना ल्याई तो इसी बात कही जाए, कोनी ल्याई है कुछ भी, नांगे बूचे घरां की से। कहनी जरूरी है तने। अरे तने तो बड़ाई और करनी चाहिए। कोई बात कोनी बेटा, अपना भगवान का दिया सब किम से, और मौज कर दऊं सुथरी ढाल रहे। चाय पी ले, ठंडी होगी। चाय पीण दे सु, तू गेटवा तला को उतरने। हाँ। तेरे पा बहुत तेरहवीं बात। मेरे पे तो 15वीं पावे, फिर कहे बिना ना रहूं मैं, साची कहना सुखी रहना। तू को काम की बात करया करे। ठीक से, ठीक से, माथा ना मारा, मैं तो खोरा लेने की कही थी। ना ले जा, तो मेरे भाई पे मंगा लूंगी। मंगा लिए फिर, किसने कहा है? रुपये दे दिए, मैं मंगा लूंगी। अरे फिर ले जाइए फिर। ये ध्यान रख रही, 24 घंटे है ना, बहुआं गेल नहीं पड़्या करे से, सुथरी ढाल रख्या करे से अपने। ठीक से फिर, जो करना हो मैं आपे कर लूंगी। के करेगी तू? ले बर्तन मांज दे, रोटी तो सारयां ने खा ली, यो काम तो सुलट गया। क्या लग रही है जीजी? कुछ ना, ये बर्तन साफ कर लूंगी। क्या हो गया? तो भी बता दिया कर कि मैं काम, मैं भी ना, ना, बर्तन तो मैं ही मांज लूंगी। तो थम मांजते अच्छे लागोगे। वो भी मेरे तै बड्डे हो, अर बर्तन तो मैं ही मांज लिया करूंगी। तो बर्तन ना तो और किमे काम बता दिया कर, सारा काम कर दे है तू पहले ही। जीजी, जब तक मैं ना आई थी इस घर में, थामे आए थे ना मेरे तै पहले, अर थामे करया करदे काम, इब तो थमने आराम मिलणा चाहिए ना। एक दिन आराम करूं, 3 महीने हो गए तेरे ब्याह ने, जब तै तू आई है ना, मन्ने किमे काम करण ही ना देती। फिर के बात होगी, काम करण तै कोई आदमी माड़ा थोड़ी ना हुआ जीजी। अर के काम है, घर घर का काम करके ना, अर घेर का काम माँ करवा दे हमने। मन्ने बेरा है तू काम कोनी करण दे। अच्छा सुन, मैं ना आज मार्केट में जाऊंगी, तन्ने किमे चाहिए है के? ना, मन्ने तो कुछ ना चाहिए। के लेण जाओ वैसे? बस खुद का ही सामान छोटा मोटा। चल ठीक है, यो तो अच्छी बात है, ले आइयो, सुथरे लागोगे, पहर ओढ़ोगे तो। तो तेरा भी तो दिन है पहरण ओढ़ण का, मैं तो तेरे ते रोज पूछण आई थी। मन्ने चाह कोन्या, ठीक है, अर गर्मी में ऊं भी मेरा पहरण ओढ़ण जी ना करया करे, ठीक है, तू अपना ही ले आइए। देख, अगर तन्ने किसी भी चीज की जरूरत हो ना, तो मेरे तै बता दिया कर। मन्ने बेरा है, तू माँ तै तो कोनी बतावे, कम से कम मैं तो तेरी भाण बरोबर हूँ। या बात तो ठीक कहो जीजी, अर माँ तै क्यों ना कहूँ, माँ तै भी तो कह सकां हाँ। फिर भी माँ का सुभाव थोड़ा इसा ही है। कोई बात कोनी, माँ का सुभाव तो के बात होगी, अर दो बात सुणा दे तो कोई माड़े कोनी होवां आपां, अर ऊं भी माँ तो मेरे तै किमे कहती ही कोन्या। बहुत समझदार है तू। चल ठीक है, ले मैं बर्तन मांज ल्यूँ हूँ, ठीक है, अर कुछ काम हो तो मन्ने बता दियो, मैं अपना आप कर लूंगी, ठीक है? आराम कर। भी है कि सारा काम तो कर दे है। अपना मुंह तो कदे माँ बुरा ही नहीं करे। एक जोटा लग गया सै, देश का डंगरा बांध राख्या, दूध आली एक भी कोनी। सेर धर दे सै झोटड़ी, उसे का छापा हो रहा सै। हाँ ए महारानी। हाँ माँ। क्यां में बड़ रही थी? कै दिन में लिकड़ के आई सै? कुछ ना माँ, मैं तो बर्तन इकट्ठे कर रही, सारे मांजूंगी ना। बर्तन इकट्ठे करके मेरी बाट देखे के, अक भाई मांज लेगी माँ आगे ने। माँ, किसी बात करण लाग रहे हो, जूठे बर्तन थारे पे मंजवाऊंगी मैं? एक बात का तो बेरा था, भूखे नांगे घरां की सै, इतनी तो मन्ने जाण थी, पर न्यू ना जाण थी कि इतनी बेशरम भी सै। हाँ, मन्ने इसा के कर दिया जो तम 24 घंटा छो में बोले जाओ हो? कदे तो प्यार तै बोल लिया करो। अर ये बर्तन हर मांजण खातर इकट्ठे करण लाग रही थी मैं, अर घर का सारा काम करण लाग रही, फिर भी धमकाए जाओ हो। तन्ने किमे नहीं करया, तो फिर तो भाई राम तै मिल के आ रही सै। मन्ने न्यू बता, तेरा मेरा पाछला जन्म का बैर था के? हाथ लांदी आ जा सै, किमे लेके भी आओ थारे घर तै। के छोटी छोटी बातां पे थम यो ही ताने मारया करो। अर भाई बात है, लेण देण की बात आओगी तो किमे याणा थाणा होगा जब भी तो देऊंगे। याणा स्याणा भी ना लागे माँ। याणा स्याणा हो तेरा 10 साल में, इतना तू बूढ़ी हो जा, फिर न्यू कहण लग जाएंगे, "इब के देवां?" अरे दुनिया की बहू आवे सै, किसे का मोटरसाइकिल, किसे का कार, किसे का बड्डी गाड़ी दे हैं, थारे तेरा बाप ने ढंग का एक बेड भी ना दिया। शर्म आनी चाहिए, इसी तो काली कीड़ी ना फिरी उनका आंगणे में। माँ, जो बाप है ना, 20 साल की पाल पोस के बेटी दे। सब दे सै 20 साल की पाली पोसी बेटी, और उसने बर्तन भी दे सै, लत्ते भी दे हैं पहरण ने, एक ढंग का चिथड़ा ले आइए मेरा कोई, के मुंह दिखाऊं लोग्यां ने? शर्म कोनी आंदी नी। अर सामी नै री चप्पर चप्पर करे सै, अर तेरे ते तो वा चोखी। ए, जावे जिदे चार सूट मेरे न्यारे ल्यावे सै। तू रे? वा माँ ठाडा घर की है, मैं हाँ, वा ठाडा घर की है। नीत के होया करे बरकत है। ए माँ, छो में ना हो, कोई बात कोनी, इबकी बार मैं मेरी टाल कर दूंगी, मैं थारा दो सूट ल्या दूंगी। तेरा कद ल्यावे सै? रेहड़ी आला खड़्या ही राखूं सूं। सारी बार पड़वाऊं सूं तेरे भी, 6 महीने आवे, शर्म आनी चाहिए थोड़ी बहुत। अर सुणे, मैं तन्ने कहूं सूं, किसे का जे इतनी भी फूटगी ना, तो देख ले फिर मेरे तै बुरा ना जाण जिए। हाँ। माँ, दूसरे की मन्ने रोटी देंगी खाण ने, अर क्यों कहूंगी मैं अपना घर की बात? अगर दूसरे का गठड़ी बांध के भी ना गेर के जा मेरे, अक तेरे नाम की गेर जांगे, जिब्बे तन्ने कहूं सूं। अर किमे जावे तेरी माँ का मुंह माथा फूक दिया करे, अक मन्ने उड़ै कलेश हो सै। ठीक सै माँ, इबकी बार जाऊंगी ना, जब कह दूंगी। हाँ, इबकी बार जाऊंगी, आई बार जा सै। साल भर हो गया तेरा ब्याह ने, इब लग तो किते जहाज लाद के ल्याई ने, मान्या डबरा ने, नौकरानी है, सो नौकरानी रहेगी। आगे, आज तो तावड़े आगे। ना, गाला में खड़े हैं। तो पूछो ही तो हूँ मैं। के बात होगी? ये झूठा हंसना ने, मन्ने ना दिखावे, मन्ने सारी सुन ली। इब या झूठी हंसी कौन सी होण लागी? अरे के हो गया इब, के सुन ली तुमने? मन्ने वह सुन ली जो मैं तन्ने कहण लाग रही थी। माँ, माँ के कहो थी? अच्छा, माँ ही बताओ थी जो वा बात सुन ली होगी। वो पड़ोसियां का रोला माच रहा था माँ, उड़े जा रही थी और उनकी बात बताण लाग रही थी। मखा कोई बात ना माँ, करे जांगी लड़ाई, आपां ने के मतलब है? ठीक है बड्डे स्याणी, तू पड़ोसियां जिगरा ठाण लाग रही, अपना घर का ठा ले। माता के लगुड़ा कौन थी? अरे भागवान, मेरा घर झूठ ना बोलै है। माँ तन्नै तो सूटां की कहण लाग रही थी ना, अक मेरे सूट कोनी ल्यांदी, तू आप आपके ल्यावै है, हैं? या ही पड़ोसियां की बात सै, कह दे। या तो मजाक में कहवै थी, कोई बात चालगी जब कहवै थी, अक इब की बार जा ना, तू मेरे सूट ल्या दे, नी मैं भी तेरे गेल्या लड़ाई कर ल्यूंगी। या मैं मेरी माँ नै जाणू सूं, वा कितनी की भली सै अर कितनी की बुरी सै। थम खामखा छोह में क्यों आ रहे हो? जब लड़ाई करती तो मैं बताऊं अर कोन्या के थमने? तू कोनी बतावै, मर जाएगी इतने। पागलां आली बात ना करया करदे, ठीक है? अर माँ मेरे तै किम्मे कोना कह गई, बेशक पूछ ल्यो माँ तै, जाओ। जद मन्नै सुणन लाग रही यार, कान लगा रहा था मैं। तो ये बात सुण्या करै, किम्मे बात ना थी। न्यू बता, वा हार आली बात भी झूठी है, कह दे। अक माँ हार की कहवै सै, कह दे एक बार झूठ सै। कुण सा हार की कहवै है? माँ तो मजाक करे जा मेरे गेल्यां। न्यू कहती, मेरा पोता हो गया ना तो तेरा हार बणवा के दूंगी, या बात कहवै थी माँ। बात ना घुमावै ना, ठीक, हार वा आपका बनवाणे कह थी। तो कोई बात कोनी, माँ का भी बनवा देंगे, कमाओ हो इतना तो थम। अरे मैं तो कमाऊं सूं, मेरे लिए कमाई ना चाहिए माँ नै, जो थारे घर तै आवै ना, वो धन चाहिए। फिर कोई बात कोनी, अक है माँ का, उड़ै तै भी बनवा देंगे, पर भगवान नै सुणन तो दो। जै न्यू रह गई ना, तो भगवान कदे ना सुणे। कोई बात कोनी, सुणेगा भगवान, आज नहीं तो काल जरूर सुणेगा। और रही बात माँ की, तो माँ मेरे तै किमे ना कहती, ठीक है, ना लड़ाई करती, प्यार तै राखै है मन्नै। और इसा प्यार तो मन्नै अपणे घर नै भी ना मिल्या, जो इतना प्यार माँ देण लाग रही है मन्नै। स्याणी, चाहे कितनी बात लको ले, या हांडी ना एक दिन चौगान में फूटेगी, ठीक है? ए भगवान, मैं तो हाथ जोड़ू हूँ थारे आगे, इस बैग नै धर द्यो और मैं ये बर्तन साफ कर आऊँ, फिर मैं चाय बणा दूंगी। जाओ, थारे तै कौन जूल ले बता? अनहोई बातां का लड़ाई करण लाग रहे हो खामखा। ल्याओ, मैं धराऊंगी बैग, ल्याओ। बैग तो धर द्यूं मैं, जो कान्नी सुणी ना, वे बात झूठी सै, जो तू कह रही ना, वे साची सै। ठीक सै स्याणी। मैं कहूँ ना, वा बात साची है। माँ मेरे गेल्यां कोना लड़ै थी। ठीक सै, तन्नै सहण की आदत पड़ रही है, सही जा। कोई बात ना फिर। अड़ै ही खड़्या था के, माँ मेरे तै कहवै थी जब। अमीन है? हाँ बाबू। अरे तू क्यों लाग रह्या दोफारी में? बाबू, पाणी गरम करने की सलाह है, नहाऊंगा। फिर बहू नै कह द्या रे, अर मेरे भी या चिलम भरणी थी रे। तो बाबू, आग बाली ना है भी। ले, चल धर दे। फिर वो कर ल्या रे, तेरी माँ नै कह द्या रे। बाबू, जब मेरी माँ नै कहूंगा ना, चिलम आग कोन्या, या चिलम में बाहर पाओगी। क्यां तै रे, इसी बात क्यों कहण लाग रह्या सै? बाबू, बावले ना बणो, थमनै सारी बातां बेरा है। मैं तो सवेरे चले जाऊँ हूँ ड्यूटी पे, घर नै थम रहण द्योगे। और मेरे ली माँ थारली बोड़िया गेल कितनी लड़ै है, थमनै बेरा है नी इस बात का। अरे बेरा सै मन्नै सारा धरती का बीच का, फिर वा तेरे ली माँ तो है ना, तेरा घर उजाड़ के छोड़ देगी, बसण कोन दे। अरे 20 बार समझा दी, तो की ढाळ समझा ली, अब मान जा स्याणी, मान जा, के धन का करेगी, छोरा घणा कमाण लाग रह्या सै। बाबू, मेरी माँ नै मेरी तनख्वाह ना चाहिए, मेरी माँ नै चाहिए दहेज। अरे यो दहेज नाश करके छोड़ देगा। दुनिया में कितने घर उजाड़ दिए दहेज नै, फिर ना तेरी माँ का तो एक पल्लै कोनी पड़ै। मैं इनको राम उतर के आ जा तो कोनी मानण वाली लुगाई। थम न्यू बताओ मन्नै, यो रिश्ता थारा कहण तै होया था ना, रुपया अर नारियल का। फिर थम समझाओ ना मेरी माँ नै। अरे वा समझै भी, कोई समझदार हो उसनै तो समझा दे, बेवकूफ नै के समझा दे। अरे खूब बढ़िया बाळक आ रहे सैं, सुथरी ढाळ दम्बड़ दम्बड़ काम करण लाग रहे सैं, मुंह में बोल कोनी, चीज मांगो उसतै पहली चीज मिलै सै, सेवा करण लाग रही, और के चाहिए उसनै? पण ना, धन कै तळै दब के मर रहेगी। तो यह तो कमी रहगी, जो शरीफ बाळक सैं, जै हों 420, तो मेरी माँ नै दुफारी का बेरा पाट जा। अरे बहू के मुंह में जबान कोनी, जिद्दे तेरी माँ नै ये चिलतरावै सैं। तेरी बहू कै जै जबान हो ना, तो तेरी माँ तो चुसकै भी कोनी, और बडली आगै को बोलदी ना, और इसकै सारी ताने मारी जा सै। बाबू, मेरे ली भाभी तो धन ल्या रही सै, क्यों वो मोटे घर तै सै, अर ये ठहरे गरीब। अरे फिर सारी ढाळ के रह दुनिया में आदमी, अमीर भी रह सै, गरीब भी रह सै, फिर गरीब के मर ज्या के? या बात थमनै अर मन्नै बेरा है, मेरी माँ नै कोन बेरा। मेरी माँ नै तो बस रट लगा रखी है, मन्नै तो दहेज चाहिए, गाड़ी चाहिए। तेरी माँ नै तो जिद बेरा पटेगा, जिद घर का नाश हो लेगा ना, जिद उसकै समझ में आओगी, इतने समझ में कोनी आवै। बाबू, न्यू बता, या तन्नै चौधर की ताली मेरी माँ तै क्यों दे राखी सै? अरे एक बात बताऊं के, लुगाई घर की लक्ष्मी होया करै सै, अर वा ए घर नै देख्या करै सै। मर्द माणस का काम हो सै कमा के बाहर तै ल्याणा अर देणा। अरे घर नै तो लुगाई ए संवारया करै सै, फिर ना तेरी माँ में तो अक्कल का भोड कोनी, सारे उल्टे काम करण लाग रही सै। बाबू, मान लिया अक लुगाई लक्ष्मी हो है, ये जो पति हो है, वो तो विष्णु होंदा होगा, अक वो किम्मे ना होंदा? अरे कोई मन नै जिद हो सै, तेरी माँ बरगी किसे नै कोन समझै, ना धणी नै समझै, ना बहू नै समझै, ना बेटा नै समझै, आप आली चौधर चलाण लाग रही सै। देख, हाथ जोड़ूं, या चौधर की ताली सै ना, या थाम ले ल्यो, ठीक रहोगे, नीच ढूंढ का नाश होंदे ने घणे दिन ना है। अरे चौधर की ताली तै भी एक बात बता, तेरी माँ चौधर कर ले, मैं कर ले, किमे फर्क थोड़ी सै। अरे धणी बीर सै ना, गाड़ी के दो पहिए हों सै, जिद वो बराबर चाले ना, जिद जिद चाल्या करे घर, अर एक पहिया खराब हो जाओ, सारा काम बिगड़ जा सै। तो बाबू, नू सोच ल्यो, यो एक टायर है ना, खराब हो लिया, यो घर चालै कोन्या इब। खराब के हो लिया, यो तो मन्ने लागे सै पाट लिया कती। क्यों, कितनी समझा ले, उसका समझ में आओ कोनी, अर उसका समझ में ना आओगी ना, इतने बेटा घर बसै कोनी। बाबू, ये मेरे समझ में आ रही है, मैं थारली बोड़िया लेके ना बाहर रहण लग जाऊंगा, इस घर में मैं ना रहूं। बेटा, इस तै अच्छी तो यो है ठीक सै, दाऊं सुख तै तो रह लोगे, आड़े तो 24 घंटा की कांस सै। ठीक सै, मैं अपना मकान देख लूँ किराया पे। एक काम करां, इसने दे के तो हाँ, एक गाड़ी ले आवां, वो ठीक रहेगी। और यूं खड़्या चरण लाग रहा सै। इसने बेच के गाड़ी ले आवे, यो बोझ मांगे सै थारे। बोझ मारे सै, चलन चुलन है, पूरा जगह रोक राखी बिना काम की। फिर इसने बेच के गाड़ी ले आओगे के? गाड़ी ल्याण आले ने क्यों नहीं कहो तम? फिर गाड़ी लेण आला कौन सै? छोरा है तो सै, किमे तो यो बिक जाएगा, किमे छोरा रुपये मिला देगा, गाड़ी आ जाएगी। मन्ने और बिठाया हो एजेंसी में, ओड़े झाड़ू पोछा कर आऊंगी, तमने गाड़ी मिल जाएगी। वो तो लागे भी सुथरी की उड़ै एजेंसी में चली जा तो। शर्म ना आती? और के, तू ये करे उल्टी बात है। हाँ, नू कह स्याणा, बढ़िया सी गाड़ी ले आओ, अपना बढ़िया सुथरी लागेगी। गाड़ी ले आओ फिर, मैं के नाटू हूँ, पर गाड़ी उसने कहो ना जो ल्याण ज्यू हो। अरे और कौन ल्याणी है सै? कौन के, तो बहू ल्याओ? बहू ल्याओगी? बहू ल्याओगी, बहू कड़े तै ल्याओगी? अपने पीर तै ल्याओगी, देश ल्याण लग रहा। अच्छा। और के? देश की होड़ करेगी। अरे सबका ब्योंत कोनी आगला, ब्योंत तो कोनी साइकिल का, गाड़ी कड़े तै दे देंगे। मैं तो उस पर मंगाऊंगी गाड़ी। हाँ, मंगाओगी गाड़ी, तने मंगवा दूंगा हवाई जहाज। यो क्या मतलब होया स्याणा? हाँ, मतलब क्या होया? अरे, ब्योंत तो देख्या कर अगले का, के ढंग सै गाड़ी मंगाऊंगी। ब्योंत ना इनका एक रिंगट सै वो। हाँ, फिर एक रिंगट सै तो। किल्ले रे, एक किल्ला बेच देंगे, के फर्क पड़े है? हाँ, बेच देंगे। जमीन बेचण की होया करे के? जमीन तो नू कहा करे, खरीद ले। छोरी हो ऊँट टपाण की, धक्का दे दिया, म्हारे गल में घाल दी बस। अरे तो छोरी, अगला ने पाल पोस के छोरी दे दी, और के देगा तने? मैं तन्ने कहूँ, छोरा के आंख्यां पट्टी बंध रही है, वो मुंह फोड़ के कोनी कहंदा अक मैं सरकारी नौकरी आला सूं और मेरा गरीब घर की बल्ला ला दी। अरे छोरा तो समझदार सै, तू सै बेवकूफ। हाँ, मैं बेवकूफ। मेरी बेवकूफी वाले काम तो देखे कोनी है। अर इब देख, मैं के गुल खिलाऊंगी? मैं नू कहूँ सूं स्याणी डट जा ना, बुढ़ापे में हाड़ तुड़वा लेगी, कई दिन कोनी सटेंगे। हाँ, मेरे पर जोर चाले सै। चौधरी ने कहो ना, दिखाण गाड़ी दे देगा। अरे, कहवे ने, किस तरह कहूँ, मन्ने दिखण लाग रही। मुंह तै कह। मैं मुंह तै कह, शीशे में दिखण नू दिख्या करे सै, किसे पर ब्योंत हो ना, उसने तो कह भी दे। और क्यों कह दे, अपना कमाओ, अपना कमाई तो ल्यावांगे गाड़ी, उन आली गाड़ी में पार पड़ जाएगी। मेरी जिंदगी की सारी कमाई छोरे पर लगा राखी सै। फिर समझ में? लगा राखी सै तो तने कमाई खुआण लाग रहे सै, तेरी सेवा होण लाग रही सै, और के चाहिए तने? मन्ने तो गाड़ी चाहिए सै, अर मैं उस बहू पर मंगवाऊंगी। तू कदे नहीं मंगवावे। देख लिए तो। मैं नू कहूँ सूं लुगाई टिक जा तू, किमी न किमी खुट्टे पर करवा के मानेगी। के बात होगी, क्यां सुनी सुनी होके बैठ गई? किमी बात कोनी। किमी तो बात सही, जो इतनी टेंशन ले रहे हो। अच्छा, एक बात कहूँ, जै माने तो। मानो तो नू बताओ, माननी के कोना? हाँ, मानत सारी है, फिर या बात इसी है, तू नाट भी सके है। तो बात भी बताओगे? मैं नू चाहूँ, यो घर छोड़ के ना, आपां ब्याणी रहण लग जावां। पागल हो रहे हो के तम? यो घर छोड़ना पड़ेगा? क्यां खातर छोड़ना पड़ेगा यो घर? के बात होगी? सैनी, तू इस दुख में रह सके है, मैं नहीं। नू बता, तू कौन सी मट्टी बनी है? माँ तेरे पे जुल्म करण लाग रही है, तू सहण लाग रही है और फिर भी चुप बैठी है। किसने जुल्म कर दिए? अगर इसी कोई बात होंदी तो मैं खुद ने थारे तै नू कह दूँ अक मैं इस घर में कोना रहना चाहती। जब मन्ने तकलीफ कोना तो थारे क्यों हो रही है? और वही बात है, माँ हाथ धमका देगी तो के बात हो जाएगी? और धमकावे भी है तो मेरी गलती की वजह तै धमकावे है। इसी कौन सी गलती करे है तू, जो माँ तने बार बार धमकाण लाग रही है? एक आधा काम हो जाए उल्टा, टाइम पर कोई काम ना होण पाता, घर में छोटी मोटी बात चलती रहा करे। थम भी छोटी छोटी बातां लेके राई का पहाड़ बनाने लाग रहे हो। कोई बात बनानी है ना, तेरे तै सीखे। क्यों, तने सारी बात बनानी है। कुकर राजी मन्ने तो किमे बात कोना बनाई। इब थारा बेरा कोनी किसने फितूर बड़ दिया। ये घर पाड़न के राह होया करे, ठीक है? घर बसाण के राह कोना ये। सै तो ये घर बसाण के राह, फिर तेरे समझ में कोनी आवे। किसने कह दी रे, किसने बका दिया कि यो घर छोड़ दो? और दुनिया तो नू ही चाहवे है कि इनका बस्या बसाया घर उजड़ जा। दाऊ जेठ जी काम करण लाग रहे हैं, अर जीजी है वो मिलजुल के रहण लाग रहे हैं, हम दोनों बाण की ढाल। तो नू बता दे, दिक्कत कित आगी? दिक्कत, दिक्कत या सै, तन्नै दो रोटी सुख की कोन्या, अर जब रहण लागे ना, तो रोटी सुख तै खा लेंगे। हाँ, परिवार तै दूर जाके कोई सुख शांति तै रह पावै है? अर माँ बाप नै छोड़ के जाती हाणा शर्म कोन्या आवै थमनै? अरे देश रह है बाहर, आपां एकले तो रहंदे कोन्या। तो फिर थम चले जाओ ना, मैं तो कित्ते कोन जाऊँ, अड़ै रहूंगी माँ धोरै। इतनी बावली कोन्या अगर माँ के प्यार में, जितनी तू हो रही है। मैं तो समझांदे समझांदे मेरा तो दिमाग चाल लिया, इब नू कोन बेरा थारे दिमाग में चाल के रहा है। और तन्नै किसने ये भूत सवार कर दिया कि बाहर रह लो थम? हाँ ए महारानी, कड़ै बड़ रही है, बाहर नै आ तू। के हो गया माँ? के मन में तेरे? हैं? इब के हो गया? मन्नै न्यू बता, इब तू बुढ़िया नै सिखाण लागी के? माँ, मन्नै के कह दी बाबू तै, मन्नै तो कुछ झूठ बोले। तू क्या सोचै है? सच्ची में माँ, मन्नै कुछ ना कही। क्यों कोनी कही? उन मेरे आगै सौ सुणाई सै, अक तू बहू नै तंग करै है। घिट्टी में उठा दे दिया भीतर। माँ, सच्ची में मन्नै कुछ ना कही बाबू। बात सुण ले, इब लग तो मन्नै तन्नै तेरी किमे कहा कोनी, पर इब न्यू कहूँ सूं, अक आल्टो चाहिए मेरे छोरे नै, मन्नै सरकारी लाग रहा सै। तो माँ, आल्टो क्या? अब तू चुप रहो, मैं इसे पूछूंगी। हाँ, बोले। तो माँ, जीजी नै पूछ लो, मैं तो आज बैठक में चाय देण भी ना गई हूँ बाबू। जीजी नै क्यों पूछ ल्यूँ? जब तक 30 साल हो गए मन्नै आई नै, वो कदे सांस कोनी पाड़्या। अर आज निबड़े तेरे बुढ़ापा में हाड़ तोड़ दूंगा। तू आई ना काली जाल है, जित पाछा भी होण लग गया है। माँ, कोई बात कोनी है। ए, तू डट जा रे, तन्नै किमे कहूँ सूं। हाँ। तो माँ, मैं के बोलूँ, जब मन्नै गलती करे ना राखी तो मैं तू तो कोनी बोलै, पर मैं बोलूंगी। माँ, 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 माँ। जीजी। मार दे रे। जीजी, जीजी, आँख खोल। माँ, यो के करा तन्नै? जीजी, जीजी, सुणै है के? बाबू, जीजी, ए, किमे बोले हो रहा इसके? माँ, आप तो चुप ही रहो। क्या हो गया? आँख खोल। बहू को क्या हो गया? फंड करे सै। फंड करे सै? नू के फंड करे सै? सुणै के? ये देख किस तरह पड़ी है बेहोश। सुणै, खड़ी हो। क्या बोलता कर? नू का सब पड़ी सै, फंड करे सै तेरी माँ। माँ, खो दिया मेरा घर। हैं? पड़ गया कर्जा में संधि। अरे, इसा क्या हो रहा है इसके? इसा क्या हो रहा है? माँ, हाथ ना लगा बस, बतेरी हो ली। अरे बेटा, डॉक्टर के ले चलां। बाबू, के करां डॉक्टर के ले जाके नै? इब तो चैनिया में जाणा पड़ेगा। मर गया। ठीक है, मर गई? नू किस तरह मर गई? नू किस तरह के मरै थी? मेरी माँ डाकण रही, और कोई कोना था मारण, मेरी माँ रही। माँ, इब गाड़ियां की लाइन लागेगी तेरे, है ना? और ले ये धन, या मर गई, इसका और ब्याह लिए, क्योंकि तन्नै तो बहुआं का तोड़ा कोनी, धन का तोड़ा है तेरे। अरे माँ, अरे माँ के रूप में तू डायण है, डायण। माँ कहण भी शर्म आवै ना। रे लुगाई, तेरी दहेज की आग नै बहू खा ली। अरे किमी शर्म कर ले, किसी माँ सै तू, तन्नै तेरे बेटा का अपणा हाथी घर उजाड़ दिया। हाँ। बेटा, एक का थप्पड़ मारे। इब एक काम कर, मेरा गला और घोंट दे, मैं भी चला जाऊंगा इस दुनिया में तै। फिर ले लिए धन, कड़ तै लेवेगी। अरे माँ, ठीक है। जिस धन पे तू नू सोचै नहीं यार, धन लेके आ रही है, जिस धन पे तू गुमान करण लग रही है, वो धन भी तेरा आज तै खत्म। इस घर तै मैं लिकड़ू हूँ, मेरी लुगाई नै लेके और उस धन नै लेके, फिर देखूंगा तू किसनै कहेगी और किसका धन का वो करेगी कि म्हारा धन भी आ रहा है, एक ल्या कोनी रही। अरे माँ, जिसका बेटा सरकारी लाग रहा हो, हैं, और एक खुद कमाओ और बाबू भी कमाओ खेत में, तेरा फिर भी ना भरे, फिर क्यां तै भरेगा? हमनै खा ले, एक तो खा ली, हमनै और खा जा। अरे काला सिर आली, तेरा कद भरेगा? हैं? कर दिया ना घर का नाश। बाबू, ये आज जब पहले ठा लेंदा ना, तो आज इन बालकां की नू लाश कोनी पड़ी पांदी, ठीक है? बेटा, मैंने सोची, अक मान जाएगी, मान जाएगी, हैं, घर बसा रह जाएगा, फिर ना, इसका तो आग लाग रही थी। बाबू, मैं तन्नै रोया था उस दिन, या चौधर की ताली ना अपणे हाथ में ले ले, ना यो ढूंढ उजड़ेगा। आज वो एक काम हो गया, उजड़ गया ढूंढ। बेटा, के कहा था उस दिन? माफ कर। मेरी मर्द गाड़ी के दो पहिए हो गए, एक पहिया तो खत्म हो गया, इब यो एक पहिया बच रहा है, इस तरह से कड़े लगा लो। बेटा, सारी करतूत इस रांड की सै। जै या रांड ये काम नहीं करे ना,